पाकिस्तान गुज़िरियल माली साल में 530 अरब 49 करोड़ रुपयनि जा मोबाइल फोन दरामद कया, जॾहिं त सालियानी बुनियाद ते मोबाइल फोन जी दरामद में 1.07% वाध रिकॉर्ड कई वई आहे। सरकारी दस्तावेज़नि मूजिबि माली साल 2025-26 मोबाइल फोन जी दरामद जो हुजुम 530 अरब 49 करोड़ रुपया रहियो, जॾहिं त माली साल 2024-25 में इहो अंग 416 अरब 94 करोड़ रुपया हो। दस्तावेज़नि मूजिबि जून 2026 में इहो पाकिस्तान 39 अरब 45 करोड़ 50 लख रुपयनि जा मोबाइल फोन दरामद कया, जॾहिं त जून 2025 में इहा मालियत 39 अरब 4 करोड़ रुपया हुई। रिपोर्ट मूजिबि जून 2026 में महीने जी बुनियाद ते मोबाइल फोननि जी दरामद में 11.73% वाध पण रिकॉर्ड कई वई, जंहिं मां ज़ाहिर थिए थो त मुल्क में मोबाइल फोननि जी दरामद ते दारोमदार वधी रहियो आहे। असां हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा आहियूं त पाकिस्तान गुज़िरियल माली साल 2030 अरब 49 करोड़ रुपयनि जा मोबाइल फोन दरामद कया, जॾहिं त सालियानी बुनियाद ते मोबाइल फोननि जी दरामद में 1.07% वाध रिकॉर्ड कई वई आहे। सरकारी दस्तावेज़नि मूजिबि माली साल 2025-26 में मोबाइल फोननि जी दरामद जो हुजुम 530 अरब 49 करोड़ रुपया रहियो, जॾहिं त साल 2024-25 में इहो अंग 416 अरब 94 करोड़ रुपया हो। दस्तावेज़नि मूजिबि जून 2026 में पाकिस्तान 39 अरब 45 करोड़ 50 लख रुपयनि जा मोबाइल फोन दरामद कया, जॾहिं त जून 2025 में इहा मालियत 39 अरब 4 करोड़ रुपया हुई।